जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के पुनः सीजी ब्लॉग में। आशा करत हूँ आप मन स्वस्थ मस्त हो। तो संगवारी हो, मैं हर हो गए हूँ रेडी और जात हूँ सगाई में, और हमर घर के मन सब कोई रेडी हो गए, चलथन सगाई वाला घर। तो यहाँ पे मैं हर आए हूँ माँ के घर में, काबर कि एकरे मन साथ जाहूँ ऐसे करके। तो प्रतीक्षा और मोर बड़े वाली बहिनी सोना और माँ ह तो अभी नहीं जाते, वो थोड़ा लेट से जाही, काबर कि हमर घर माँ घर से मतलब कि ज़्यादा दूर में नहीं है संगवारी हो घर ह। तो माँ हर थोड़ा लेट से आहूँ ऐसे करके बोले हवे। तो अभी हमन फिलहाल चलत हावन। और यहाँ पे मतलब कि रोड में जात रहेन तो मोर आवाज़ ह थोड़ा कमीच निकलत रहिस हावे, थोड़ा कम हो गे रहिस हे वॉल्यूम, तो मैं म्यूट कर देव और फिर वॉइस रिकॉर्डिंग करे हूँ संगवारी। और यहाँ पे मामा घर पहुँच गए तो लइका मन के इंचो अतना शोर शुरू होत रहिस हवे, बहुत ज़्यादा शोर करत रहिस लइका मन ह। तो ओखर मन के की की आवाज़ आत रहिस, तो यहू ल म्यूट करके मैं हर वॉइस रिकॉर्डिंग करे हावों। और देखो, एकन भाई बैठे, मोर मामा के बेटा हरे छोटे वाला, और भाभी मन, तो सब कोई तैयार हो गए, रेडी हो गए, और जात हन अभी सब्बो झन हमन ह सगाई वाला घर में। और चलो वहीं चलथन, फिर मिलथन और देखबो, मतलब कि ओहर मोर बहिनी भी लगथे संगवारी हो और भतीजिन भी लगथे। तो देखो यहाँ पे आ गेन, और मतलब कि ओकर पापा ला मेहर भैया बोलथो और ओकर माँ हा मौसी लगथे, मतलब मोर माँ ला दीदी बोलथे ओहर ता। तो दो ठो रिश्ता हावे। और देखो यहाँ पे सगाई वाला घर में आ गेन, तो यहाँ चालू हो चुके रिहिस हावे सगाई के कार्यक्रम हा। पंडित जी आ गे रिहिस हे, तो ओहर मंत्र वगैरह पढ़त रिहिस हावे, मतलब कि सगाई अंगूठी के रस्म होए से पहिली जानथव ना आप मन कि पूजा पाठ चलथे। और का बोलथे, आज ना सगाई भी हरे और ना पर्री महाड़थे ना, वैसने भी नेंग हरे संगवारी हो, मतलब कि पर्री महाड़े वाला हरे, त उही दिन रखे हावे सगाई ला, तो दोनों एक साथ ही होवत हावे। तो दोनों के पूजा पाठ पहिली करही, ओकर बाद फिर अंगूठी के रस्म ह चालू होही, अंगूठी मतलब कि फेरबदल चलही। अउ ए पास देखो, ए मन ह सब मतलब कि मोर चैनल के सब्सक्राइबर हरे, तेन मन ह हाय हेलो करत रहिस हावे। अउ पूरा परिवार हरे संगवारी हो, ए मन पूरा रिगरी परिवार हरे, मतलब मोर माँ घर के मइके परिवार हरे ए मन ह। तो सब झन ए डहन बैठे हवे, एती हमू मन ह बैठे हवन। और देखत रहे मतलब कि इतना मस्त से सगाई के होत हे, मतलब कि मोर बहिनी के। तो पंडित जी ला जोन भी पूजा पाठ कराना रहिस हे, वो हर करा डालिस दोनों झन ला, मतलब कि लड़की और लड़का पक्ष, मतलब दोनों झन बैठ के। तो यहाँ पे अंगूठी के रस्म चालू हो गए, मतलब कि दोनों झन ह एक दूसरा ला अंगूठी पहिनाही। और लड़का भी धमतरीच के हरे संगवारी हो, मतलब कि ये भी है, मतलब मोर ससुराल पक्ष के तरफ के रिश्तेदार हरे, और लड़की मोर मइके पक्ष डहान के। तो देखो, दोनों डहान के ही नेवता ह आए हे, अब इंचेच के हरे ता। तो देखो, यहाँ पे अंगूठी के रस्म ह होवत हावे और लड़का पहिना डलिस, तब पहिनात हेबे, मतलब कि लड़की पहिली पहिनाइस हे, ओकर बाद पहिनात हावे लड़का हर। अउ देखो, ओमन बुके रखे हे दोनों कोई एक दूसरा ला दे बर, और जोन भी देना है भेंट वेंट, तेन ला दिही। तो चलो, आप मन ना वीडियो ला संगवारी हो म्यूजिक के साथ एंजॉय करो, तब आप मन ला ज़्यादा मजा आही। अउ मोर तो गोठियाई ह आप मन के साथ चलते ही रही है ना, बताए ल तो पड़हीच संगवारी हो, बिना बताए आप मन ला भी कैसे पता चलही। तो बताहूँ तभी तो आप मन जानहू ना कि कदे डहान के मोर परिवार हरे, कदे ओ डहार के हरे। तो देखो, ए पास चालू हो गए हे, दोनों झन वरमाला डालत हवे। तो चलो, आप मन म्यूजिक के साथ एंजॉय करो, तब आप मन ला अउ ज़्यादा मजा। तो एती ना वरमाला वगैरह हो गे, तो सबके प्रणाम करवात हे लड़की लड़का मन ला, मतलब कि अब पूरा नेंग पूजा पाठ हो जाथे, तहन ओकर बाद ओकर माँ पापा मन, मतलब कि दोनों पक्ष के पापा मन ह बैठे रथे। अउ एक ना देखो, मैं अउ प्रतीक्षा बैठे रहेन, त हम दोनों के पैर पड़िस, त हमू मन हर पकड़ाए हावन। और मोर बहिनी पड़िस हे, ओकर बाद फिर ओकर यहाँ के जो भाई हरे, मतलब कि ओला भाईच ही बोलहूँ संगवारी हो मेहर, तो भी हर मतलब प्रणाम करिस, त हमन दोनों झन ला पइसा पकड़ाए हावन। और फिर आगे पर जात हे, तो सब कोई अइसने ही, मतलब कि सबके प्रणाम करही, सबसे आशीर्वाद लिही, तो सब कोई अच्छा अच्छा रहे, ऐसे टाइप के आशीर्वाद दिही। और फिर ओला पकड़ाए ही जाथे पैसा संगवारी हो, अइसे सब। तो ओकर बाद फिर हमर देखो संगवारी हो, हमर मतलब कि हमर सगा में ना इसने हमर धमतरी में मतलब कि मुर्रा चना के नेंग होथे, जो लड़की पक्ष ह रखथे, मतलब कि ओला लड़का पक्ष अउ लड़की पक्ष दोनों झन मिला के ओकर पैसा ल देथे। तो ए कना देखो भाव बट्टा होत रहिस हावे, मतलब कि इतना कॉमेडी चलत रहिस हे। अब जितना के रहाय नहीं ना उतना के भाव करके ओला लेना खरीदना रहिथे संगवारी हो, तो हो गे और पूरा खरीद लिस हे, वो जितना भाव करिस तेकर। तो ए पास बटत हावे, अउ एती देखो मोर पीछे डाहन मतलब कि टोकरी ह हो गे रहिस हे, त मोला अजीब से लगत रहा ना, सिर में लगत रहिस, तब जानथो ना जुड़ा उड़ा बने रथे त थोड़ा अजीब से लागथे संगवारी हो। त ना पीछू डाहन ओदे बांटत रहाय, अब एमन आगू डाहन ले लेवत नहीं रहाय, जे कन बांटत तीच कन जाय। तो अइसने ना संगवारी हो मुर्रा चना बांटथे हमर मन में, मतलब कि और मिठाई वगैरह रहिथे, नारियल और इलायची दाना सब कुछ रथे। और देखो एमन त एमन ला देखो, ये लइका मन ह मोर सब्सक्राइबर हरे, अउ हाय हेलो करत रहिस हबे। अउ ए डाहन ना संगवारी हो मुर्रा चना देवत रहिस, त मोरो बारी आगे। त हमन ला सबो झन ला ना, मतलब कि पकड़े बर अब कामेच पकड़बो, इसे करके ना सब झन ला, जतना झन आए रहिन ना सगा, ते मन ला झिल्ली रहिस हे, त उही में पकड़त जात हवन। अब ये नेंग होथे, बहुत मजा आथे एमे। अउ देखो, ये लइका मन ह हाय हेलो करत हावे, मतलब कि, और एती यहू मन बइठे हावे, ए भी मन ह, मतलब भाभी के बहू हरे मन हर। तो सब कोई बइठे, पूरा परिवार हे संगवारी हो, बहुत मजा आथे। मुर्रा चना वाला म ना एकदम कॉमेडी कि एला मिलत हे त ओला नहीं मिलत हे, त अउ मिलत हे त अउ डबल डबल मांगत हे, त एकदम ही फुल मजा आथे। अउ आप मन के म होथे इसने नेंग कि नहीं होय, तेला ना कमेंट में जरूर बताहू संगवारी हो, हमर मन में तो होथे। अउ देखो मोला मिल चुके हे मोर मुर्रा चना, अउ बाकी एती माही साक्षी मन ला मिल गे, त हमन खाए ल बैठ गे। ओकर मम्मी घलक खावत हे, हमर यहाँ सोना भी खात हे, सब कोई खात, महू खात हों संगवारी, लेकिन मैं मोबाइल ला पकड़े हों त अपन खात ला कइसे दिखाऊँ आप मन ला? त एका नी दिखाएंव, काबर कि एकदम धक्का मुक्की टाइप बैठे रहेन ना। तहन एका ना देखो माही ह हमन बैठे रहेन, त ओ पर बनात नी बनत रहिस बुआ, बहुत झन मेहमान मन रहिस, त ऐसे करके तहन ए पर बनात हवे हमन सब कोई। ओकन ले उठ के, मतलब, नीचे में बैठे रहबे तो एकदम पैर ह मुड़े मुड़े में दर्द दे देथे ना संगवारी। तहन फिर ना सब झन ओती खाना के अरेंजमेंट हे ओती गिस हे, त हमन फिर एकन बैठे हन, थोड़ा रुक के जाबो न अइसे करके। तो ये सब भाभी मन के साथ बैठे हवन और सब कोई चले गे खाना वाला एरिया में। तो हमू मन ह अभी जाएंगे और खाना पीना खाबोन संगवारी हो। तब तक एकना गप्पे सप्पे मारते हुए बैठे हवन सब कोई, काबर बहुत दिन बाद मिलबे त गोठियाई बताई घलक ह चलथे ना, है ना। और दुल्ही दुल्हन मन ह फोटोशूट करे के लिए गे हावे अंदर में, ओमन फोटोशूट करत हे। अउ एकना देखो, मैं, प्रतीक्षा, सोना, माही, भाभी, ये भी भाभी हरे बड़ी माँ घर के, तो सब कोई बैठ के हमन ह हंसी मजाक करत रहे हावन। अउ एती माही ह घलक, मैं केहेंव माही ले रे, तहूँ ल दिखाथों रे, ऐसे करके त अपन सोना बुआ साथ देख तो कंप्लीट हो गे। अउ आए हन अब खाना खाए ला। आप मन खावत हवे, अउ हमन थोड़ा से कहाँ जात हन? घूमे ला। आवो त खावो। तो यहाँ पे खाना के टेंट में रखा है मिक्स वेज, दाल, चावल और पापड़। तो हमन सब कोई यहाँ पे निकाल लेन और फिर बैठ के खात रहेन। तो यहाँ पे देखो, हम मन निकाल ले हन और बैठ के खात हवन। और चलत हे, मैं भी खाना वाना खात हूँ, फिर हमन फिर चलेंगे घर। तो यहाँ पे सब कोई एक साथ बैठ के खात हन पूरा। देखो आप मन इतना झन पूरा। तो यहाँ पे थोड़ा आगे आएन तो यहाँ पे देखो गणेश चौक में गणेश मंदिर इतना प्यारा से बने हे। और 22 जनवरी को एखर होइस हे शुभ मुहूर्त। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।